विचार करी। आई आज कथा सागर के तरफ चलल जाए। देखी रामचरितमानस जब पढ़े खातिर वो ग्रंथ के वो किताब के खुलो तो सर्वप्रथम महादेव मैया सती के कथा में मिलेला। पहले गोस्वामी तुलसीदास जी प्रथम शंकर जी के ही कथा में लिखले वाले लिखल बा कि यह चरित्र सकल जग जानी आ ताते मैं संक्षेप बखानी। पहले शंकर जी के ही कथा लिखले बनी का है। स्वयं विष्णु भगवान भी कहिले कि जा पर कृपा न करही पुरारी असो नहीं पावही भगति हमारी। जिकरा ऊपर शंकर जी के कृपा ना होई वो विष्णु भगवान के भक्ति कदापि प्राप्त ना कर सकेला। शिव द्रोही ममदास कहावा असो नर मोहि सपने नहीं भावा। शंकर जी के द्रोही होके जो विष्णु भगवान के भक्ति प्राप्त करे के चाहेला ओकरा कदापि प्राप्त ना होला। आ देखी शंकर भगवान में अब विष्णु जी में तनको अंतर ना हो, तनको अंतर ना हो। एक दिन मैया लक्ष्मी जी चल गई ताना मारे कि करा के पार्वती माई के। पार्वती मैया के ताना मारे गई के लक्ष्मी माई। लक्ष्मी जी कनी पार्वती और सांपवा रखे ले उतार सांपवा रखे वाला बिसहरिया कहाँ गई बड़े। मैया पार्वती उपतिया खाली पलट देता रही तो उपतिया जाके विष्णु भगवान पर सट जाता। लक्ष्मी माई पूछली कि कहवा गइल बाड़े अरे तोहर बिसहरिया। त कहवा गइल बाड़े तोहर बिसहरिया। और सांपवा रखेला सांप रखेला बिसहरिया कहाँ गइल बाड़े। मैया पार्वती कली जे आवा बताओ तनी जे हमर बिसहरिया कहाँ बड़े। हमार पति देव समुद्र मंथन में कालकूट जहर पियनी त गाला में जलन रहेला ओकरा के शांत करे खातिर गाला में सांप रखिले तो ई बिसहरिया कहतरी। अपना घरे नहीं खुद देखो अपनो घरे देख लो। आओ बताओ तनी कहाँ बड़े कि धरती भइल होई परलय अरे उनका लागत ना होई भय तसे जिया लगौले होई है सपवा के ऊपरिया। से जिया लगौले होई है सपवा के ऊपरिया। लक्ष्मी माई लजा गईली कहली के मार रे इनकर घरे तो सांप राखेले हमारा घरे तो सौंपवे पर बिछौना क के सुतेले। विचार करी। अब मैया लक्ष्मी जी कहली के हई जौन कमी तारा मर्द में निकाले नु ई कमी हमारा मर्द में ना निकली। कहली कि ए पार्वती हो भिखिया मांगेले उतार भिखारी कहाँ बड़े कि कहा गइल बाड़े अरे तोहरो भिखारिया। कहवा गइल बाड़े तोहरो भिखारिया। मैया पार्वती कहली कि हमारा पति देव के भिखारी कहतरी। मैया पार्वती कहनी कि आवा बताओ तनी जे हमार भिखारी कहाँ हुई है। अरे उनकर महिमा अद्भुत अरे धोके पावना के रूप तब भिखिया मांगत हुई है बलि के दुआरिया। भिखिया मांगत हुई है बलि के दुआरिया। फिर मैया लक्ष्मी जी लजा गई मारे रे तो हमरो घर भीख एक बेर मंगल राजा बोली कि हम मैया लक्ष्मी जी कहली कि होई बात जौन कहे ये हमरा मर्द में ना सटी तो कहतरी मैया लक्ष्मी जी की क्या हाँ गोइल बाड़े जौन जहरवा पियले समुद्र मथनवा में उ कहाँ गइल बाड़े तो कहाँ गइल बाड़े तोहर बिसहरिया। कहाँ गइल बाड़े तोहर बिसहरिया।
पार्वती कनी की संसार के कल्याण खातिर हमार पति देव जहर पी गई ते बिसहरिया कहतारी मैया पार्वती कनी जे आवा लक्ष्मी हम बताओ तनी जे विष पिए वाला कहां बाड़े अरे हो के नंद के उलाला अकत ही कइले होई है हाला त कहीं पियत होई है अरे पुतना के जहरिया कहीं पियत होई है पुतना के जहरिया तबेद पुराण बाटयने अरे शंकर विष्णु हवन एक अरे तुम मूर्ख है हटे जे बुझे तरिया मूर्ख है हटे जे बुझे तरिया वेद पुराण में शंकर विष्णु हमन एक मूर्ख उहे हट जे बुझे अंतरियाना। आज कथा प्रारंभ रही, कथा का दूसरा दिवस से ओ जे बबनी के बैठा लो काहे कूद तरी 9 दिन घरों के लोग चैने में रही, जब कथा का बेरा ढकेल दिल चल जैसे हॉल चल बाबा खेला उतरे विचार करी। आज इरौरा सबके समोगर गांव चलता फिरता प्रयाग धाम बन चुकल बा। प्रयाग कहां बा? मानस में लिखल में कि राम भगति तह सुरसरी धारा, जहां भगवान के भक्ति होला ओ जा गंगा जी के धारा बहेला। राम भगति तह सुरसरी धारा सरसई ब्रह्म वेद प्रचारा। जब हे मंच से वेद के प्रचार कल जाला तो सरसई ब्रह्म वेद प्रचारा एजा सरस्वती जी के आगमन हो जाला। तो राम भक्ति द्वारा गंगा जी आ गई नहीं, वेद प्रचार द्वारा सरस्वती जी आ गई नहीं। जमुना जी के आगमन कब होला? तो जब ये मंच से बतावल जाला कि जिंदगी में ये जीवन में का करे के चाहिए का ना करे के चाहिए, तो ओइजा जमुना जी के आगमन हो जाला। लिखल बा कि विधि निषेध मई कलिमल हरनी आ कर्म कथा रवि नंदनी बरनी। रवि माने सूर्य होला, नंदनी माने पुत्री। ओइजा सूर्य भगवान के पुत्री के आगमन हो जाला। आ सूर्य भगवान के पुत्री के ह जमुना जी। के हवे? जमुना जी। हमनी के जितना व्यक्ति बैठ के कथा श्रवण करता नहीं जा, हमनी के अक्षय वट के नीचे बैठ के कथा श्रवण करता नहीं जा। अब कितना लोग सोचते हैं जब बैठल बानी टेंट के नीचे, हलचल बाबा कहता नहीं कि वट वृक्ष के नीचे बानी जा। तो ये वट वृक्ष का हो? हमनी के भगवान के कथा के प्रति जो विश्वास बा इहे अक्षय वट बन के खड़ा हो जाला। आ हमनी के विश्वास रूपी अक्षय वट के छाया में बैठ के कथा श्रवण करी ले जा। काहे कि मानस में लिखल बा कि वट विश्वास अचलनी ज धर्मा आ तीर्थ राज समाज सुकर्मा। जितना लोग बैठल बा सबे सप्तऋषि हो। देखिनु भगवान के ही कृपा बा कि वो घर से चल के जे कथा सुने आइल बनी। कथा हम बोलत नहीं थी, कथा वहां के बुलवावत नहीं तो हम बोलता नहीं। जहिया वहां के बुलवावल बंद कर दे तैया हमार बोलल बंद हो जाए। रौरो सुनत नहीं कि परमात्मा रौरा के सुनवावता नहीं। जहिया वहां के सुनवावल बंद कर दे, कितना जना बीमार पड़ल हुई, काने में आवाज जात हुई, लेकिन उनका लगे शक्ति ना हुई कि उठ के कथा पंडाल में आ जाए। यानी कि भगवान के कृपा उनका ऊपर नहीं है। तो देखी यही गनिया जैसे अशुभ कुंभ लागल बा, वही गनिया प्रयाग में गंगा जमुना सरस्वती के संगम बा। एक बार वो प्रयाग में कुंभंज नामक एगो ऋषि रहत नहीं, कुंभंज ऋषि भरद्वाज। लिखल बा कि भरद्वाज मुनि बसही प्रयागा, राम चरण तेहि अति अनुरागा। भगवान के चरण से प्रेम रहे भरद्वाज जी के खूब। एक बार की घटना सुनी, रामचरितमानस में एक बार वाला चौपाई जहां जहां आई बनो एगो नया कथा के मोड़ हो गई। एक बार मकर संक्रांति के नहान लगा। मकर संक्रांति के नहान कब लगेला? जब सूर्य भगवान मकर राशि पर प्रवेश करीले तब मकर संक्रांति के नहान लगेला। आ जब सूर्य भगवान कुंभ राशि पर प्रवेश करीले तो वह अर्ध कुंभ आ महाकुंभ के नहान लगेला। 12 गो राशि होला, 12 गो सूर्य होले, 12 गो महीना होला। ध्यान दीजिए। अब
एक बार सारा साधु संत ऋषि महर्षि प्रयाग में गई लो नहान करे मकर संक्रांति के नहा। लिखल बा कि एक बार भरी मकर नहाए आ सब मुनीन आश्रम सिधाए। सारा साधु महात्मा लोग स्नान का कवि जैसे चल गई, लेकिन वही में एगो परम विद्वान संत जेकर नाम रहे जगबालिक मुनि। का नाम रहे? जगबालिक मुनि। जगबालिक मुनि परम विद्वान, चारों वेद छवो शास्त्र 18 पुराण के ज्ञाता जगबालिक मुनि रहनी। भरद्वाज जी जब देखनी कि हमारा आश्रम पर, हमारा प्रयाग में है परम तत्व ज्ञाता समदर्शी संत जगबालिक मुनि आइल बनी, तो भरद्वाज जी जाके पहले प्रणाम कैनी। केकरा के? जगबालिक मुनि के। तो साधु संत में प्रणाम केगा चलेला? साष्टांग दंडवत। एगो ईंटा है पर रखा जाता है, हिलत डुलत रहता है, याद नहीं? एगो ईंटा धरा जाओ। तो साधु संत में प्रणाम साष्टांग दंडवत चलेला। साष्टांग दंडवत पुरुष में ही चलेला, स्त्री को कभी किसी को साष्टांग दंडवत प्रणाम नहीं करना चाहिए। तो भरद्वाज जी पहले प्रणाम कइले। लिखल बा कि जगबालिक मुनि परम विवेकी, भरद्वाज राखे पद टेकी। प्रणाम करके तब भरद्वाज जी कहनी कि महाराज रौरा चारों वेद 6 7 18 पुराण 108 उपनिषद के ज्ञाता बानी। आप बड़ा भाग्य से रौरा हमरा आश्रम पर पधरले बानी। हमारा मन में एगो शंका बतनी, हमारा शंका के दूर कर दी। हमारा मन में शंका बा, ये शंका के दूर कर दी। रौरे मन में कोनो शंका होखे आ कोनो परम विद्वान रौरा घरे चली आवस, तो रौरा सोचे जे यही विद्वान से हम अपना शंका के दूर करवा ली। जगबालिक मुनि हंसे लगनी, कहने की भरद्वाज तारा मन में शंका, संत के मन में शंका? अरे संत तो सारे शंकाओं का अंत कर देता है। आज यदि संत के मन में शंका हो जाए तो बाकी प्राणी को कौन पूछता है? का तारा मन में शंका बा? ते जब भरद्वाज जी कहने की हमरा यह शंका बा, राम नाम पर शंका बा कि राम नाम के अमित प्रभावा, वेद पुराण उपनिषद गावा। तने ध्यान से कथा श्रवण कर जाओ। भरद्वाज जी कहने की राम नाम के अमित प्रभावा, वेद पुराण उपनिषद गावा। राम नाम के महिमा चारों वेद 6 शास्त्र 18 पुराण गा रहल बा, लेकिन ई राम हो के। तने ध्यान दे, ई भरद्वाज जी प्रश्न कैले बानी, ई राम हो के? एगो राम के बारे में हम सुनले बानी, आ एगो राम के बारे में रोल जाना तानी। भरद्वाज जी कहने की एक राम अवधेश कुमारा, तिनके चरित्र विदित संसारा, नारी विरह कुल लहेउ अपारा, भयउ रोष रन रावण मारा। एगो तो राम रहले जे राजा दशरथ जी के पुत्र रहे, जेकरा पत्नी के रावण हरण करके ले गई। एगो राम हुए, आ एगो राम के शंकर जी रात दिन राम राम जपीले। अब हमारा शंका ये बा कि दशरथ के पुत्र हुए तवन राम, आ शंकर जी जपीले तवन राम, ई दोनों दूगो हुए कि दोनों राम एके हुए? ये हमरा के समझावे के कोशिश कइया। ए जे भरद्वाज जी कहले बानी, सो कि राम अपर को जाही जपत त्रिपुरार, असत्य धाम सर्वज्ञ तुम कहो विवेक विचार। अपना बुद्धि से विचार के बताई कि दशरथ के पुत्र हुए तवन राम, आ शंकर जी जपीले तवन राम, ई दोनों दूगो हुए कि दोनों राम एके हुए? इहे बतावे के कोशिश कइया। ई बतिया सुन के जगबालिक मुनि हंसे लगनी, कनी कि भरद्वाज राम के ऊपर शंका कैले बड़ो तू? अरे राम के ऊपर जेगा तू शंका कैले बड़ो? यही लेखन एक बार शंकर जी के धर्म पत्नी सती माई राम जी पर शंका कर डाली। तो खाली ई कथवा जगबालिक मुनि सुना देले बानी नु, तई जे शंका दूर हो गई बा कि दशरथ के पुत्र होंगे तवन राम, आ शंकर जी जपीले तवन राम, ई दोनों दूगो होंगे कि दोनों एके होंगे? कथवा खाली समझा देले बानी, वही में एकर उत्तर निकल गइल बा।
आई प्रश्न के उत्तर जहां आई तो हम रहुआ के एकदम सटीक बताई कि देखिए जब प्रमाण जगबालिक मुनि का देले बा कहानी जगबालिक मुनि की ऐसे ही संशय किन्न भवानी अब महादेव तब कहे बखानी एहिंगनी शंका सती माई कैले रहली भरद्वाज जी कनी कि महाराज राम के ऊपर सती माई भी शंका कैले रहली हम तो जाने कि राम के ऊपर शंका करे वाला पहिल का ग्राहक हम वही हैं हमरो ले पहले केहू राम जी पर शंका कैले रहे जगबालिक जी कहनी कि हाँ तो कामना समय के बात हो तो यही जगबालिक मुनि बतावे लगल बनी रामायण में चौपाई लिखल बतौले बनी कि ये का बारे अरे त्रेता जुग माही ये शंभु गए कुंभज ऋषि पाही एक बार त्रेतायुग माही त्रेता के बात है एक बार त्रेतायुग माही शंभु गए कुंभज ऋषि पाही एक बार शंकर जी कथा सुने गई नहीं ए बहिना सब काहे बतिया उतारू जा अभी यहाँ जहाँ रहे वो शांति रही एने कथा शुरू भई में कितना लोग बत कही शुरू बा मार तू कही आइलू हे दादा कतरे हम भी फाही के आइल बने कथा ध्यान से सुनल जला त्रेता युग के बात है शंकर भगवान कथा सुने गई नहीं केकरा लगे कुंभज ऋषि के लगे जे स्वयं रामचरित मानस के रचना करके हृदय में रखले रहे वो महादेव जी कथा सुने गई नहीं का है कथा सुने में जो आनंद मान वो कहे में आनंद नहीं के कहे वाला के दिमाग तीन ठही रहेला का बोलत तनी एहू पर दिमाग बा एकरा बाद का बोले के बा वहू पर दिमाग बा आ एक बार पीछे से रिटर्निंग चेक करी ले से कि का बोल देले बनी कहीं गड़बड़ नहीं खन बोला गई तो ये तीन ठही दिमाग रहेला आ कथा सुने वाला के दू ठही दिमाग रहे एगो आ तब एक बाद हल चल बाबा का कहीं आ ढेर दिमाग दौरी तो घरे जाए कि रे भैंस तो हम दुआरे पर छोड़ी आइल विचार करी तो कुंभज ऋषि के दरबार में शंकर भगवान कथा सुने गई नहीं तो अकेले ना गई ना संग में अपना धर्म पत्नी सतियु माई के लेके गई नहीं ऐसे प्रमाण मिलता कि कथा सुने जाई सत्संग में जाई प्रवचन में जाई अकेले मत जाई पूरा बाल बच्चा अपन पूरा परिवार लेके जाई काहे कि हम मंच से जौन ज्ञान के बात बतावल जाई पूरा परिवार अपना हृदय में धारण करी तब जाके संस्कारिक परिवार होई न तो रहुआ अकेले साइकिल उठा के घूम घूम के कथा सुनत फिरता नहीं कथा मंच से व्यास जी बतौले कि स्त्रियां घर की लक्ष्मी होती है स्त्री का अनादर नहीं करना चाहिए जिस घर में गृह लक्ष्मी का अनादर होता है उस घर से धन लक्ष्मी रूठ कर चली जाती है राउर तो सुधार हो गई रहुआ तो हृदय में धौलहनी कि या से अपना मेहरारू के अनादर ना करे अपना मेहरारू के गाड़ी ना दे मारे ना लेकिन जो है मंचवा से बतावल गई कि पति परमेश्वर होता है पति का कभी अनादर नहीं करना चाहिए पति का मान सम्मान करना चाहिए तो तो बात और पत्नी सुन ले नहीं खे उनका तो सुधार भइल नहीं खे रहुआ जब तो खूब प्रेम से कहे कि सुनता रो तनी एक लोटा पानी ना द उ एक बार झझक के जवाब आवेले कौनिया सतारा सले आवे विचार करी ओही बेरा घर में झंझट लग जाई कि ना लग जाई आ यदि उनको सुधार भई रही तो वो कहती कि प्रेम से बैठी पानी लेके आओ तनी है विचार कर अब शंकर भगवान गई नहीं तो अपना पत्नी सतियु माई के लेके गई नहीं लिखल बा रामायण में कि संग सती जग जननी भवानी कथा सुने गई ली तो जग जननी भवानी के भी पदवी मिल गई आज जब कथा सुने वो जगनी लो तो देखी कुंभज ऋषि का कहले कुंभज ऋषि देखले कि देवों के देव महादेव शंकर भगवान हमरा कुटिया पर कथा सुने आई बनी हम ऊंचा पे असगति पर बैठ के कथा कहब आई दुनिया के मालिक महादेव जी नीचा बैठ के कथा सुनब तो फिर ही भक्त भगवान के मर्यादा ना रह जाए तो कुंभज ऋषि का कनी के जमुना मंचवा पर बैठ के कथावा कहल जाला ओ मंचवा पर शंकर भगवान सती जी के बैठा दा आज हम बैठ के सुनल जाला ओ जुगिया बैठ के कुंभज ऋषि कथा शुरू कर दानी कथा शुरू हो गई
सती माई के प्रथम वही जा शंका हो गई केकरा पर, तो राम के कथावाचक पर। कहली कि कैसन कथावाचक बड़े दादा, श्रोता के बैठा दिले व्यास गदी पर, अपने बैठ गए नीचे, ना भजल में ना कीर्तन भई, एक बेर कथा शुरू हो गई। तो वो कथा में सती माई के मन ना लगा, मन ना लगा। वो कथा से आनंद मिलल के करा सिर्फ शंकर भगवान के। मानस में चौपाई लिखल बा कि राम कथा मुनि बरज बखारे, सुनी महेशा परम सुख मारी, राम कथा मुनिवर्ज बखानी, सुनी महेश परम सुख मानी। सिर्फ शंकर जी के ही आनंद मिला, सती जी के आनंद ना मिला। काहे? अत सती माई के कथवा में मनवे ना लगा, उ ध्यान से सुनबे ना कैली। सती माई के तो बेचैनी रहे जो को भी कथवा बंद होइत कि कैलाश पर्वत पर चलल जाई। दोनों जना में भेंट हो गई बा, जैसा ने कहनिहार वैसा ने सुननिहार, दोनों जना हटे के नाम नहीं कर ले। 15 दिन कथा चलल। 15 दिन के बाद शंकर भगवान कुंभज ऋषि से विदाई लेके चलल बा। कथा के नियम होला, आ कथा में बैठल बानी, कोनो इमरजेंसी बस अगर घरे जाए के पड़ गई तो आराम से आई रामायण जी के प्रणाम करी, कहीं जे हे भगवान आज तक कोनो इमरजेंसी आ गई, हम जाता नहीं, बिहने से देखिए जो ऐसा इमरजेंसी ना आवे कि हमारा बीच कथा में से उठ के जाए के पड़े। विचार करिए। तो विदा लेके चलल मानी, मुनिसन विदा मांगी त्रिपुरारी, कथावाचक से आदेश लेके चलल है जा ए बार के कथा जबे मर्जी पंडाल में बैठी, आज जबे मर्जी होने जाके 5 रुपए का मूंगफली किन के खा ली। कथा के कुछ नियम होला, विचार करिए। अब आगे आगे शंकर भगवान, अब पीछे पीछे सती माई। एहू जगह के बात बा, अपना से श्रेष्ठ आदमी के कबो रास्ता चलत समय अपना से श्रेष्ठ आदमी के पाछे चले के चाहिए, अपना से श्रेष्ठ आदमी के आगे ना चले के चाहिए। अगर बाप बेटा एक संग पैदल जाता रहे तो पुत्र के फर्ज चाहिए कि हम पिता के पीछे चली, पिता के आगे ना चले। अगर पति पत्नी रास्ता धके जाता रहे तो पत्नी के फर्ज चाहिए कि हम अपना पति के पीछे चली, पग चिन्हों पर चली, पति से आगे ना चली। लेकिन ए बेरा तो मॉडलिंग जमाना आ गई बा, पति देव बेग लेके पिछला चौराहा पर बाणे, तले अगला चौराहा से फोन कर कहां बाड़ा जाओ तो नहीं था। मॉडलिंग जमाना आ गई बा। देखिए अपना घर के जैसन सभ्यता जैसन संस्कार बनाए वैसा नहीं बनी। लोग अपना बेटा के जन्मदिन मनावेला, हम देखी ले ओमे केक किंग बना के आवेला तो दिल के फिगर वाला बेटा कुल के दीपक होला नु, तो ओकरे से वो मोमबत्ती जरवा दिया जाला। तो ये जो साबुत हो गया जो बेटा कुल का दीपक है, हे परमात्मा जिस तरह से दीपक जल रहा है उसी तरह हमारा पुत्र भी हमारे खानदान के दीपक बन के रोशन करे। चट मोमबत्ती धरा के लोई के से फूक के बुताओ बुताओ, खानदान के दिया खत्म कर बुताओ। आ तब लइकवा के बाबूजी का करेले, जे लइकवा के हाथ में हई बड़ा चाकू धरा के आ वो दिल वाला केक के बीचे बीचे कटवावेले, बीचे बीचे। अब बताए ओकरे के तो दिल काट के तू लइकइया से आदत धरा देले बड़ो, सियान भइले पर दिल तुरले बा तो कौन ना जायज कइले बा। प्रैक्टिस तो बापे माई के करावल हो, करावल कि ना। कितना औरत बारी जे अपना लइका के स्तन के दूध ना पियावेली, बोतल में भर दिए पलना पर सुता दे पे पियत रहे, बाबू थोड़े थाना पीट ली। अब बताई ओकरा के लइकाइया में रहुआ बोतल धरा दहनी, अब सियान भइला पर बोतल धइले बा तो कौन ना जायज करता। प्रैक्टिस तो माइए बाप नु करौले बा। विचार करिए, अपना घर के सभ्यता बनावे के चाहिए। जन्मदिन हो तो खुशी मनावे वाला चीज ना हो, ओइ पर तो दुख जाहिर करे के चाहिए कि हमरा बाबू के उम्र में से साल भर कम हो गई, हमरा बाबू के उम्र में से साल भर कम हो गई, उ तो दुख मनावे वाला है। लेकिन ओकरा के मार डीजे बांध के एकदम दुआर पर माटी कोड़ के धो देता लोग। बबे के रहुए परसोंगे जन्मदिन आ वही में होई गए भंडारा में, तो हम तो घर ही से न बबुआ पाके गई रही। आ यहाँ के मलकाइन का कल चावल दाल पकौड़ा पकौड़ी मार एक कमला पापड़ छनले रही, पापड़ आ खाना लिया के चला दो, सब लोग के खाना चल गई, पापड़ गमला में के छानल चुनिए तो भोर पर गऊ।
अभी लोग खाए पड़ गए, आधा से अधिक खाना खा ली लो, तब भाई हमरा यो इशारा करता रहे पापड़वा देखावे खातिर छन आइल बा। आधा से अधिक खा ला नहीं, सब पापड़ तेने वही ना कही। हम कहीं मुंह खोल के मंगी मत, ना तो शिकायत हुई। लोग कही जे बुझाता पापड़ ना खाला, लोग का जे मुंह खोल के मांगता लो, तो ई अपन बुद्धि लगावत रहे हई बेंजू वाला कहत रहे जानता नहीं। अब तो इनकरा बुझा गो जे दिमाग से उतर गइल बा पापड़, ना तो छान के धइल बा मिसमाइंड हो गइल बा। तो ई कहत रहे जानता नहीं आवत रहनी हसन इतना लमहर एगो सांप देखनी है जे एकदम हमर करेजे धड़ो गइला। तो यहाँ के बाबा कहता नहीं जे हाँ कितना लमहर सांपवा रहला। तो ई कहता रहे जानता नहीं कितना लमहर रहला। हम बैठल बानी नु एजा से लेके हौपा पाड़वा धोइल बानी इतना लंबा सांपवा रहला। तले तो यहाँ के दिमाग पर चढ़ गइल कि आई बा पापड़ तो फुर प गइल बा, मांगहु के ना पड़ल आ पापड़ मिल गेल ना बबुआ। एक हक आदमी होले अपन दिमाग लगा ले। अब देखिए आगे आगे शंकर भगवान, पीछे पीछे सती माई जाता नहीं। तने बिहार वाला भाव लागल बबुआ। आरे आगे आगे भोला जी चलनी, अरे पीछावा से सती जी लगली। किया हो मोरे रामा हो मोरे रामा, अरे दोनों प्राणी चलल काये लासन आहो मोरे रामा आहो मोरे रामा, दोनों प्राणी चलल काये लासन हेरा। राम जी के सुनी दसतनावा, शिव जी के खुश बट मानवा। हे राम जी के सुनी दसतनावा, शिव जी के खुश बट मानवा। आहो मोरे रामा आहो मोरे रामा, सती जी के भइल ना बिसवा सनवेरा। आहो मोरे रामा आहो मोरे रामा, सती जी के भइल ना बिसवा सनवेरा। सती माई के कथा पर विश्वास नाम है। तले जानता नहीं आगे आगे शंकर भगवान पाछे पाछे सती माई कैलाश के तरफ जा रहल बानी। जब दंडक वन में शंकर भगवान गईनी, दंडक वन में वही बेरा का भाई, वही बेरा प्रभु श्री रामचंद्र जी के अवतार भई रहे। पिताजी के वचन मान के प्रभु श्री रामचंद्र जी 14 वर्ष खातिर वन में गई रहने। लिखल बा कि तेही अवसर भंजन मही भारा, हरि रघुवंश लीन अवतारा। पिता वचन तजी राज उदासी, आ दंडक वन विचरत अविनाशी। दंडक वन में प्रभु श्री रामचंद्र जी बबुआ लक्ष्मण जी हेने से सीता माई के खोजत चलल बनी, खोजत आ हेने से शंकर भगवान सती जी चल दिले बनी। एकदम आमने सामने एगो तिरमुहानी पे भेंट हो जाता, आमने सामने। सीता माता के रावण चुरा के लेके चल गई रहले लंका में। प्रभु श्री रामचंद्र जी सीता माता के वियोग में रोतानी। पेड़ से पौधा से पशु से पक्षी से सीता के पता पूछतानी। हे खगमृग हे मधुकर श्रेणी, तुम दिखी सीता मृग नैनी। हे इस वन के पशु पक्षियों, हे इस वन के वृक्ष लताओं, क्या किसी ने मेरे सीता को देखा है? इनमें कुछ नास्तिक लोग ए बार के बाद रामचरितमानस पर सवाल उठा हुआ था।
कि राम जी जब पूर्व ब्रह्म के अवतार रहले तो जानत ना रहे जे सीता के अकेले गइल बा। पेड़ पौधा पशु पक्षी से काहे पूछत रहले। वो मूर्ख आदमी के एक पहले वाला कथा पढ़े के चाहिए तो मैं बुझा जाए कि भगवान कौन लीला करत रहले। सीता के हरण के पहले ही भगवान प्रभु श्री रामचंद्र जी सीता माई से कहनी कि सुनहु प्रिय बरत रुचिर सुशीला मैं कछु करबल ललित नर लीला। नर लीला नर लीला भगवानी लीला ना तो नर लीला के हेनु भाव होला कि आदमी अज्ञानता रहेला जानकारी ना रहे कि कहां गइल बा। मैं कछु करबल ललित नर लीला तुम पावक मह करहु निवासा अजू लगी करहु निशाचर नासा। हे सीता तू अग्नि में प्रवेश कर जा। अग्नि में प्रवेश कर जा। तो अग्नि में काहे भगवान राम सीता माई के अग्नि में काहे भेजनी। ऐसे भेजनी कि अग्नि देवता के ही खीर दहला से प्रभु श्री राम के अंश अवतार भई रहे। तो लड़की दुइये जगह रहले कि त पति के पास न त सास ससुर के पास। तो ओ नाते से अग्नि देव सीता माई के ससुर भी लागत रहे। ऐसे कहले कि तू इजा जा रही हो आ तहार प्रतिबिंब तहार परछाई लेके एजा से हम ललित नर लीला करे। नर लीला विचार कर तो वह छाया रूपी सीता के रावण ले गिरले। तो भगवान दिखा दनी कि एक नर का भाव क्या होता है। अपने पत्नी को उतना तक रक्षा करना चाहिए कि आपके पत्नी के परछाई पर भी कोई उंगली उठाए तो उसकी उंगली मड़ोड़ कर तोड़ने का हिम्मत रखिएगा। अपने पत्नी की परछाई को पाने के लिए भगवान श्रीलंका तक गए। वहां जाकर युद्ध करके और अपने पत्नी को लेकर के आए। विचार करिए। अब इन्हें से प्रभु श्री राम लक्ष्मण जी आ रहल बनी, से शंकर भगवान और सती माई जा रहल बनी। तलिकता में आमने सामने भेंट हो गई। शंकर भगवान जब देखनी और रूप में प्रभु श्री रामचंद्र जी के तो समय जान नहीं किन्न चिन्हारी। समय को जानते हुए शंकर भगवान वहां राम जी से परिचय नहीं बनाया। काहे परिचय ना बनो। ऐसे परिचय ना बनौनी कि शंका के पेड़ सती जी पिछवे रहली पिछल है। काहे कि अभी तक कथावाचक पर संदेह कैले बड़ी। अब हे जब परिचय बनाए तो रास्ता घेर ली है। अलग ये पूछे जाई के ह काहे रो तरह के करे के खोजे तरह कहां घर के कर ले पूरा बाई डाटा बैठ के बतावे के पड़ी। तो शंकर भगवान प्रभु श्री रामचंद्र जी के प्रणाम करके आगे बढ़े। किंग प्रणाम कइले जय सचितानंद जग पावन अस कही चले वो मनोज न सावन। जय सचितानंद कही के शंकर भगवान प्रभु श्री राम जी के प्रणाम करके जब आगे बढ़नी नु तले पीछे से सती माई देखली देखिए दादा सारा संसार के लोग शंकर भगवान के प्रणाम करेला। आई शंकर भगवान है एगो नर पुरुष के प्रणाम कईनी है, क्षत्रिय पुरुष के प्रणाम कईनी है। शंकर जगत बंध जगदीशा सुर नर मुनि सब नावत सीसा सो निरपसुत ही किन्न प्रणामा आ कही सचितानंद प्रधामा। ई महादेव जी को नर पुरुष के प्रणाम कईनी है। आ वहु में सचितानंद कही। सचितानंद करे के कहल जाले जे सबका चित्त में आनंद दे उसे सचितानंद कहते हैं। अब जवन सती माई पीछे चलत रहली शंकर भगवान के सती माई हाली हाली चल के शंकर जी के आगे हो गई। आगे हो गई तब सती माई कहली कि तब आए के रहला बड़ा विधिवत प्रणाम भइला। जले बताए बना न एक डेग आगे ना बढ़े दे बतावे के पड़ी जाई ह के। शंकर जी जाटा खजुआवे लगने कहनी कि बन गइल काम। जवना के डर रहला तवन होइए गई। जवना के डर रहला तवन होइए गई। सती माई पूछतारी अरे कामना करनमा ये भोला कोइनी पारना मामा यारे कोइनी पारना मामा हो हमारा सती ना बातलाई मोरे की हो हमारा सती ना बातलाई मोरे की। ए महाराज दुनिया के लोगवा करेला रौरा के प्रणामा भोला जी रौरा के प्रणामा हो
रौरा कोइनी छतरी के परनाम रे एक रमा हो रौरा कोइनी छतरी के परनाम रे गावतारे हल चलिए बाबा सती के दसताना शिव सती के दसताना अरे खरवा तो परेला बिहार रमा हो खरवा तो परेला बिहार के हो बतावे के परी शंकर जी कहनी जानतर के हो यही जाओ वो प्रश्न के जवाब शंकर जी खुद देले वाले शंकर जी कहनी कि जानतर के हो जासु कथा कुंभंज ऋषि गाई तासु भगति में मुनि ही सुनाई जेकर कथवा कुंभंज ऋषि कहले हां आ जेकर भक्ति हमको कुंभंज ऋषि के बतौनी हां ई उहे हम सोई मम मम माने मेरा होला सोई मम इष्ट देव रघुबीरा असेवत जाहि सदा मुनि धीरा इहे हम हमारा अंतर्यामी परम पुरुष भगवान इहे हम जेकरा के दुनिया के लोग सेवा करेला सती माई कल की का ई अंतर्यामी होंगे अंतर्यामी ओकरा के कहले जे सबका अंतरात्मा के बात जान जाओ ई कौन अंतर्यामी हुए ने दादा मेहरारू भूला गल बिया पेड़ पौधा पशु पक्षी से पूछत रे शंकर जी कहनी हां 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 हमरा परमात्मा के बारे में ढेर मत बोलो अगर ढेर तारा मन में शंका बा त जाके परीक्षा लेला कि यदि ताहर करत हो खे इच्छा ए सती जाके लेला परीक्षा यदि ताहर करत हो खे इच्छा यदि ताहर करत हो खे इच्छा ए सती जाके लेला परीक्षा परीक्षा लेके आओ आ जबले परीक्षा लेके ना आइबू यही पर के पेड़ के नीचे हम बैठल बानी जबले ना आइबू तबले हम नहीं जाई जबले ना आइबू तबले हम नहीं जाई हे परवेता हे परवे तर करब प्रतीक्षा ये सती जाके लेला परीक्षा परवे तर करब प्रतीक्षा ये सती जाके लेला परीक्षा शंकर भगवान करी जा बार बार कहतानी बतिया ना मानेलू एक एगो जीद अपन मनवा में ठानेलू जा परीक्षा लेवे जा अरे जईबू तो मिली तारा शिक्षा ए सती जाके लेला परीक्षा जईबू तो मिली तारा शिक्षा जईबू तो मिली तारा शिक्षा ए सती जाके लेला परीक्षा प्रेम से बोली शंकर भगवान की जय। अब सती माई परीक्षा लेवे चलल बनी के कर प्रभु श्री रामचंद्र जी के असली नकली के पहचान करे गई जे असली राम हुआन कि नकली राम हुआन असली नकली के पहचान करे गईली खुद नकली बन के गईली विचार सिर्फ विचार ही लेके गईली बुद्धि छोड़ दली शंकर जी के लगे लिखल बा रामायण में दोहा पुनि पुनि हृदय विचार करी सिर्फ विचार लेके गईली बुद्धि छोड़ दली यही जा पुनि पुनि हृदय विचार करी
हरि सीता कर रूप, आगे चली पथ ते ही जे ही आवत नरभूप। सीता माई के रूप बना ली, सीता माई के रूप। तो बन जाना में और हो जाना में अंतर होता है। सीता ही बन गईली, सीता हो ना गईली। तो असली नकली के पहचान करे गईली खुद नकली बन के। आगे जाके रास्तवा में खड़ा हो गई आ तिरछे ताकत रही कि ये नहीं आवत नु दूसरा रास्ता में जाइलो तो हम चल जाबो वही रास्तवा में। आतले लक्ष्मण जी के नजर पर गई। लक्ष्मण जी देखनी तो कहनी भैया वो दे माता जी। भगवान राम कहनी लक्ष्मण ये तोहर माता जी ना है। कहनी लक्ष्मण जी कहाँ है? भगवान राम कहनी कि बताओ जब से अयोध्या से निकलल मानी जा तब से आज ले सीता कबो राम के आगे चलल बड़ी, कबो चलल बड़ी। लक्ष्मण जी कहनी कि ना। भगवान राम कहनी कि तो राम के आगे चलने वाली ये सीता कैसे हो सकती है? चलो अब भगवान राम आइल बने सती माई के लगे। वो प्रश्न के दूसर का जवाब है जब भगवान राम अपना मुंह से देता नहीं। जाके प्रभु श्री रामचंद्र जी सती माई के प्रणाम कैले बने। केंगान कि जोरी पाड़ी प्रभु अरे कीन्हा प्रणामू, हे पीता समेत लीन्हा निज नामो। राम सिया ताली बजा रहा है, ताली बजा रहा है। भगवान राम दोनों हाथ जोड़ के मैया सती के प्रणाम कैली। जोरी पाणी प्रभु किन्ह प्रणामो, अब पिता समेत लीन निज नामो। प्रणाम ये माई, हम अयोध्या के चक्रवर्ती महाराज दशरथ जी के सुपुत्र श्री रामचंद्र जी रौरा चरण में प्रणाम करतानी। और रौरा अकेले बनवा में घूमतानी। महादेव जी कहा बानी? महादेव जी के नाम सती माई सुनली नहीं तो लाजे पूरा मुंह ढाक लहली कली जे मर रे हो मैनी निका के जांच आई तो हमारा के जांच लले। ओ जा सती माई लजा गईली। अरे लजा गईली सती राम के समानवा। अरे लजा गईली सती राम के समानवा। भोला बाबा के ऊ बतिया न मनली। भोला बाबा के भोला बाबा के ऊ बतिया न मनली। अरे जांचे खाती गईली जाचा गईली। अरे जांचे खाती गईली जाचा गईली सती राम के समानवा। लजा गईली सती राम के समानवा। अरे लजा गईली हो सती राम के समानवा। अब सती माई जेने आंख खोल के ताकतरी ओनिए राम ही राम देखतरी। आगे राम पाछे राम ऊपर राम नीचे राम अगल राम बगल राम। देखे जहाँ तहाँ रघुपति जेते। चारों बगल जब राम ही राम सती माई देखली तो डर के मारे हृदय कांपे लगल। अखिया बंद करके ही रस्तवे में बैठ गई नी सती माई। लिखल बा कि नैन मुदी बैठी मगमाही आ हृदय कंप तन सुधी कछु नाही। हृदय कांपी लगल। तब जाना राम सती दुख पावा। अब भगवान राम सोचनी कि सती के हृदय में ढेर दुख हो गई बा। तब वहां के अपन माया हटौले बन। आ तब सती माई वजह से सुसुकत रोवत चलल बड़ी। मैं शंकर कर कहा न माना निज अज्ञान राम पर आना। सोई फल विधाता दिन्ना आ जो कुछ उचित रहा सो कीना। रास्तवा पर रोवत आ शंकर जी के लगवावे के भइलो आंसू आंसू पोंछ के। अब ऊपर के मन से हंसत जाता रही। ऊपर के मन से कि रोवत जाए तो पूछियन महादेव जी जे काहे रोवत आ रू तो रोवल को के कारण बतावे के पड़ी। जब शंकर जी के लगे मैया सती गई नी लिखल बा कि सती गई महेश पही बिहसी पूछे कुशला। अलीन परीक्षा कवन विधि सत्य कहूं सब बात। हमारा परमात्मा के केंगा परीक्षा ले लुआ? बोलो बोलो केंगा परीक्षा ले लुआ? कुछ और बताओ हल्का फुल्का। केंगा परीक्षा ले लुआ? सती में कल हाँ केंगा परीक्षा लेनी गोइनी हाँ
अजेंगा रउआ प्रणाम कइले रहनी है नु ओही लेके हमहू प्रणाम करके चलिए नहीं यार। और सती माई ये जो झूठ भी बोलता नहीं, सती माई 3 गो गलती कही। एक तो राम के कथावाचक पर संदेह कैली, दूसर का पति के माना कइले पर भी ना मन ली, परीक्षा ले गईली। अब तीसर का गलती करो तरी जब झूठ बोलत रही कह तरी की कछु न परीक्षा ली न गोसाई अकीन प्रणाम तुम्हारे नाई। रौरे लेखा हम प्रणाम करके चलिए नहीं, रौरे लेखा हम प्रणाम करके चलिए नहीं, विचार करिए। तब शंकर जी अपन ध्यान लगा के देखनी की रह तनी ध्यान लगा के देखा तो जी कौन कौन शूटिंग को के आई पड़ी। अब ये शंकर भगवान अपन ध्यान लगौले बानी कि तब शंकर अरे देखे उधारी ध्याना ये सती जो की ना चरित्र सब जाना रहा। बजत है तब शंकर देखे उधरी ध्याना सती जो किन चरित्र सब जाना। शंकर जी जान गई नहीं कि सती जो किन सीता कर रूपा, ये तो सीता का रूप ना के बड़ी। अब सती से यदि हम प्रीत रखता नहीं तो हमारा राम के भक्ति में त्रुटि आ जाएगी। सती जो किन सीता कर रूपा होई संगति मेटे भगति अनुपा। अब संगत अगर सती से हुई तो हमारा भक्ति में त्रुटि आई। तो वही शंकर जी का कहनी प्रतिज्ञा कलनी अपना मन में, मुंह से ना मन में, कि सतिया ए हतन भेंट मोहि नाही अशिव संकल्प कीन मन माही। शंकर भगवान प्रतिज्ञा कलनी त्याग सती माई के त्याग दनी। विचार करी जब प्रतिज्ञा करी शंकर भगवान आकाश में आकाशवाणी हो गई, धन मानिए महादेव जी आज राम के भक्ति के कारण रहुआ धर्म पत्नी के भी अपना त्याग दे। चलत गगन नभ गिरा सुहाई जय महेश भली भक्ति दृढ़ाई। रहुआ धन्य बानी आज राम के भक्ति के कारण रहुआ अपना पत्नी के भी त्याग दे। भक्ति खातिर लो टूटो खटिया छोड़ कर निकलो जल्दी भजन में जा। तनख्वाह ना रही तो फ्री में थोड़े भजन हुई। ध्यान दी विचार करिए। अब आकाशवाणी सुन के सती माई रोवे लगली, कली कि महादेव जी रोवा कौन प्रतिज्ञा कहनी है कि आकाशवाणी हो गई। तब बेरी बेरी सती जी हो अरे भोला जी से पूछेली सुनी शिवा राजा हमारे। आरे कवन परती गया अपना मनवा में कोई निहा हमरा से दिना बतालाई है। आरे कौन परती गया अपना मनवा में कोई निहा हमरा से दिना बतालाई है। सती माई पूछले बानी लेकिन शंकर जी नहीं बतौले का है। कुछ कुछ काम होला जे ना करे के चाहिए जिंदगी में। कहल बा कि जवना गीत में हरि जी के नाम न बा वो गीत गावे के ना चाही। कि जवना गीत में प्रभु जी के नाम न बा वो गीत गावे के ना चाही। आ जवना बात में धर्म के बात न बा
ओ बात बतियावे के ना चाही जवन बात में धर्म के बात ना बा ओ बात बतियावे के ना चाहे। भाई के तनो बैरी होखे कौन राज छिपावे के ना चाही। भाई के तनो बैरी होखे कौन राज छिपावे के ना चाही। नारी के तनो प्यारी होखे सब बात बतावे के ना चाही। नारी के तनो प्यारी होखे सब बात बतावे के ना चाहे। बेटा के तनो आज्ञाकारी होखे ओके सर पे चढ़ावे के ना चाही। बेटा के तनो आज्ञाकारी होखे ओके सर पर चढ़ावे के ना चाही। अब बेटी के तनो होशियार होखे ओके छुटा घुमावे के ना चाही। बेटी के तनो होशियार होखे ओके छुटा घुमावे के ना चाहे। जवन माई तहरा के जन्म दिहली ओ माई के गरियावे के ना चाही। जवन माई तहरा के जन्म दिहली ओ माई के गरियावे के ना चाही। आ जवन पिता पालन पोषण कैले ओ पिता के अलगावे के ना चाही। जवन पिता पालन पोषण कैले ओ पिता के अलगावे के ना चाहे। गुरु के तनो बाउर होखे ओकर बुराई बतियावे के ना चाही। हल चल बाबा है नरतन अरे पाकर के तो वो प्रभु के भुलाए के ना चाही। हल चल बाबा नरतन पाकर के ओ प्रभु के भुलावे के ना चाही। सती माई बार बार पूछले माने शंकर जी ने खी बतौले। सती माई के रोवल देख के उनका मन के व्यथा दूर करे खातिर चलत रास्ता में शंकर भगवान कथा कहले बने। इससे साबित होता है कथा से दिल के व्यथा दूर होला। लिखल बा कि वर्णत विविध भांति इतिहासा अब विश्वनाथ पहुंचे कैलासा। कैलाश पर्वत पर शंकर जी पहुंचल बा। आए एगो बट वृक्ष के नीचे शंकर जी का कहने 87,000 बरिस खातिर समाधि लगा के समाधि में लीन हो गई। लिखल बा कि तब शंकर निज स्वरूप सम्हारा लागी समाधि अखंड अपारा। अपारा विचार करिए 87,000 बरिस खातिर शंकर भगवान आंख बंद करके ध्यानस्थ हो गई। आ 87,000 बरिस सती माई हो बैठ के रोवल बड़ी 87,000 बरिस